इस वक्त ये जलसा करने की बजाय रंगबाजी ज्यादा कर रहे हैं, शोबदाबाजी कर रहे हैं, हर रहनुमा भड़के मार रहा है। 2 बजे 8 सितंबर 2024 संजानी बरोज इतवार यहाँ पे आपने शिरकत अपनी यकीनी बनानी है, जैसे भी है पहुंचना आपने जरूर है। जलसा जलसा कहकर लोगों को ये मत बताएं कि आपको इंतजामिया जलसा नहीं करने देती। इंतजामिया बिल्कुल क्लियर है, कानून के मुताबिक आप एक नहीं 100 जलसे करें। 8 सितंबर के जलसे जो कल है उस पे खैबर पख्तूनख्वा, पंजाब, कश्मीर, गिलगित बल्तिस्तान, बलोचिस्तान, सिंध से भी काफिले निकल चुके हैं। वेलकम टू न्यूज़ लाइन, मैं हूं डॉक्टर मारिया जुल्फिकार खान। व्यूअर्स, कल 8 सितंबर को पीटीआई जलसा करके तारीख रकम करेगी या रातों रात फिर कुछ ऐसा हो जाएगा और एक नई तारीख आ जाएगी, क्योंकि इस्लामाबाद पुरअमन इज्तिमा और अमनो आमा का बिल जो है वो सदर ने दस्तखत करके अब जो है वो कानून जो है वो बन चुका है। इसके बाद अब आगे क्या हो सकेगा, क्योंकि 24 घंटे से भी अब कम टाइम जो है वो रह गया है। क्या होना है 24 घंटे के अंदर अंदर सामने आ जाएगा। अब तक तैयारियां जारी हैं और हुकूमती इजाज़त भी फिलहाल बरकरार है। कल क्या सूरज, कल का जो नया सूरज है वो क्या तारीख रकम करता है, दैट रिमेन्स टू बी सीन। पीटीआई अपनी मकबूलियत का सिक्का जो है वो कल मनवाने जा रही है और कबूलियत के लिए जगह बना पाएगी, या कल बानी पीटीआई अपनी मकबूलियत का मुकदमा अवामी अदालत में लोगों की अदम दिलचस्पी की वजह से हार जाएंगे। लेकिन जलसा कामयाब होगा या नाकाम, एक बात तो साफ है कि जलसे की वजह से अडियाला जेल के दरवाजे नहीं खुलने वाले। ताहम अडियाला के बासी की मुल्की सियासत में कितनी अहमियत है और हुकूमत को इनसे कितना संगीन खतरा हो सकता है, जलसे के मूड से ये ज़रूर तय हो जाएगा। पीटीआई की अंदरूनी तकसीम, बानी पीटीआई का जलसे में खुद ना होना और हुकूमत की एहतियात के नाम पर रुकावटों से भरपूर हिकमत अमली, जलसे की कामयाबी या नाकामी का इन सब अवामिल पर भी बहुत बड़ा जो है वो दारोमदार है। और इसीलिए ये जलसा जेल के अंदर बैठे बानी चेयरमैन और असेंबली में बैठी पीटीआई की क़यादत दोनों के लिए एक बड़ा इम्तिहान है। लेकिन सवाल फिर वही है कि क्या कल कोई और यू टर्न तो नहीं हो जाएगा, जैसे कि आज अडियाला जेल में लगी नैब अदालत में बानी पीटीआई ने लिया है, जहां उनके वकील ने एहतसाब अदालत में ज़ेरे समात 190 मिलियन पाउंड्स केस में बरीयत की दरख्वास्त जो है वो दे दी है। ये दरख्वास्त सुप्रीम कोर्ट से नैब तरमीम जो बहाल हुई है उसके बाद जो है वो दी गई है। हालांकि कल तक बानी चेयरमैन ने कहा था कि हुकूमत को नैब तरमीम की बहाली की सूरत में NRO 2 मुबारक हो, और आज उनके वकला ने बिना किसी ताख़ीर के इन्हीं तरमीम की बहाली को बुनियाद बनाकर बरीयत की दरख्वास्त जो है वो डाल दी है। एहतसाब अदालत ने अगली समात 10 सितंबर तक जो है वो मुलतवी कर दी है। लेकिन क्या इस बात का इम्कान मौजूद है कि नैब तरमीम के सबसे बड़े मुखालिफ ही इस तरमीम की सुप्रीम कोर्ट से बहाली के बाद सबसे पहले बेनिफिशरी बन जाएंगे, और क्या इसी तरह उनको तोशाखाना 2 केस में भी रिलीफ मिल सकता है? अब एक तरफ जलसा, दूसरी तरफ अदालत, रिलीफ मिलने का इम्कान है, जबकि तीसरी तरफ मिलिट्री कोर्ट में बानी पीटीआई की मुमकिना ट्रायल की चहमगोइयाँ जो हैं वो जोर पकड़ रही हैं। सरकारी ज़राए की खबरें जो आ रही हैं उनके मुताबिक जनरल फैज़ हमीद केस के ताने बाने बानी पीटीआई के साथ ही जोड़ रहे हैं, और दावा है कि अब हासिल होने वाले नाकाबिल तरदीद शवाहिद और वादा माफ गवाहान की सूरत में बानी पीटीआई पर बहुत पक्की पकड़ आने वाली है। अब सूरत हाल किस तरफ जा रही है, इस पर बात करेंगे। हमारे साथ बैरिस्टर अकील साहब मौजूद हैं, पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज से आपका ताल्लुक है। साथ ही साथ पाकिस्तान तहरीक इंसाफ से डॉक्टर जरका साहिबा हमारे साथ मौजूद हैं, और सीनियर जर्नलिस्ट, सीनियर एनालिस्ट आमिर ज़िया साहब भी हमारे साथ मौजूद हैं। सो बैरिस्टर साहब, द $1 million क्वेश्चन राइट नाउ इज कि आपने इजाज़त तो दी हुई है, लेकिन जो ये कानून आ गया है, क्या इसके बाद बरकरार रहेगी इजाज़त, या फिर रात के अंधेरे में पता चलेगा जी वो ये हो गया, इन्होंने स्टेज पे जो लोग बैठने थे उनकी लिस्ट नहीं दी तो हमने मनसूख कर दिया? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डॉक्टर साहब बहुत बहुत शुक्रिया। सबसे पहली बात है कि हुकूमत ऑब्वियसली हमने एक इजाज़त दी है, और वो इजाज़त कंडीशनल है, मशरूत इजाज़त है, और वो सब्जेक्टिव है, एंड ऑफ कोर्स दे विल हैव टू प्रूव कि ये तमाम तर कंप्लाइंस हुई है इन तमाम तर पॉइंट्स के साथ। अभी तक तो यही नज़र आ रहा है कि वो कंप्लाई कर रहे हैं, और इवन कि अगर
کوئی مائنر چینجز آئے بھی ہیں, جس طرح 200 میٹر وہ جگہ چینج کی گئی اور باقاعدہ, اور اسی موضع سنجانی کے اندر ہی ہے, اینڈ اٹس اونلی اباؤٹ 2 minutes away فرام دا اولڈ پلیس سو ٹو اسپیک. تو وہاں پہ انہوں نے اپنا آج جلسے کی تیاریاں شروع کی ہوئی ہیں, اور ان کا بالکل آئینی حق ہے, بٹ اٹس اگین رائٹ ٹو پیسفل اسمبلی وچ از سبجیکٹ ٹو لا, اور یہ قانون موجود ہے, اور اس میں واضح طور پہ ہم نے تو کہا ہے کہ یہ کنڈیشنلٹیز جو ہیں یہ آپ کو پوری کرنی پڑیں گی ایٹ اینی کاسٹ, اینڈ دے ول ہیو ٹو, اینڈ سو اٹ سیمز رائٹ ناؤ کہ یہ کر بھی رہے ہیں. باقی اگر پاکستان مخالف نعرے بازی ہوتی ہے یا دیگر کوئی ایسے انتشار پھیلانے والی بات ہوتی ہے تو پھر آئرن ہینڈلی اس کو ڈیل کیا جائے گا, دیر از نو ادر وے. اور جو کنڈیشنز حکومت نے لگائی ہیں بڑی ریزنیبل کنڈیشنز ہیں, کوئی ان ریزنیبل نہیں ہے, اور اس میں واضح طور پہ یہی لکھا ہے کہ پاکستان مخالف نعرے نہیں لگائیں گے, افواج پاکستان کے بارے میں آپ انسٹیٹیوشنز کو بدنام نہیں کریں گے, آپ اپنے سیاسی مقاصد کے لیے انتشار نہیں پھیلائیں گے, آپ کلچرل جو ہمارا سسٹم ہے اس کو دیکھتے ہوئے بچا کیا ویسے پھر سیاسی جو آپ لوگ سیاست کرتے ہیں بچا کیا پھر سیاسی ڈاکٹر صاحب دیکھیں سیاسی نعرے بازی کرنے سے ان کو کوئی نہیں روک رہا, اپنی سیاست ہے نا, سیاست کے بارے میں بات کریں, سیاسی نعرے بازی کریں, اس سے کوئی ایشو نہیں ہے. اپنی پالیسی بتائیں, اپنا مینیفیسٹ بتائیں, اپنا بتائیں کہ جی رول آف لا کی بات کریں جو جس کا اتنا پرچار کیا جاتا ہے, آئین پاکستان کے بارے میں بات کریں جس کا پرچار کیا جاتا ہے, سو اینڈ سو فورتھ. اب دیکھنا یہ ہے کہ یہ آیا کہ جماعت خود جلسہ کر پائے گی یا نہیں کر پائے گی, کیونکہ 40 نکات کے ساتھ یہ ناٹ اونلی 40 نکات, لیکن ان کے ہمیشہ جب بھی جلسہ اجازت کی بات آئی آپ نے دیکھا کہ یہ ہائی کورٹ کے پیچھے چھپ گئے, ہائی کورٹ میں لے جاتے تھے ہر دفعہ معاملہ, اور ہائی کورٹ میں یہ کہتے تھے کہ ہمیں اجازت نہیں دی جا رہی, اور جب حکومت اور ایڈمنسٹریشن آن ریکارڈ آ کے کہتی تھی کہ ہم اجازت ان کو دیں گے, یہ کنڈیشنالٹیز کو مانے, تو یہ کہتے تھے کنڈیشنالٹیز نہیں ہیں. جلسے میں کون سی کنڈیشنالٹیز ہوتی ہیں؟ آبویسلی مشروط ہے یہ تمام تر چیزیں. ہم کہہ رہے ہیں پیچھے چھپنے کا آپ آج ان کو موقع نہیں دے رہے, پیچھے چھپنے کا, کسی عدالت کے پیچھے چھپنے کا, کسی عدالت کے آرڈر کے پیچھے چھپنے کا قطعاً کوئی موقع نہیں ہے. بالکل یہ آپ دیکھیں گی کہ جس طرح یہ ایک بیڈ فیلئر ہوگا ان کو لوگوں کو موٹیویٹ کر کے باہر نکالنے کا. آپ دیکھیں اسی اسنا میں آپ نے ڈاکٹر صاحب اسی اسنا میں آپ دیکھیں کہ لیڈر آف دی اپوزیشن اپنی سیکرٹری جنرل کی پوزیشن سے استعفیٰ دے گئے ہیں. دس از ایویڈنگ ریسپانسبلٹی. بٹ دیر از اندر تھنگ ایز ویل, اگر آپ لوگوں کو کوئی پرابلم نہیں ہے, آپ سمجھتے ہیں کہ جی یہ ایکسپوز ہو جائیں گے, پوری طرح ایکسپوز ہو جائیں گے, تو جگہ جگہ پہ رکاوٹیں کیوں لگا رہے ہیں؟ اب یہ کھلی تو اجازت نہیں دی جا سکتی, آنے کی تو لوگوں کو کھلی اجازت دینی چاہیے. آنے کی کھلی اجازت ہے, آنے کی ممانعت نہیں ہے, ٹریفک پلان دیا ہوا ہے, اس ٹریفک پلان کو فالو کرتے ہوئے یہ آئیں, جو ایڈمنسٹریشن ان کو پرووائڈ کیا ہے اس میں کوئی رکاوٹ نہیں ہے. یہ جو کہہ رہے ہیں کہ کنٹینرز لگا دی ہیں, کنٹینرز آبویسلی ایز اے پریونٹیو میجر لیا گیا ہے کہ یہ وہاں سے بھاگ کے مارگل ایونیو استعمال کر کے تو کہیں ڈی چوک کی طرف تو رخ نہیں کریں گے. چلیں ڈاکٹر صاحبہ کی طرف چلتی ہوں. ڈاکٹر صاحبہ اس وقت بیرسٹر صاحب تو یہ کہہ رہے ہیں جی سبجیکٹ ٹو دوز 40 کنڈیشنز آپ کو اجازت مل گئی ہے کہ جی آپ نے جلسہ آپ کر سکتے ہیں, اور منسوخی کا ان کا کوئی ارادہ نہیں ہے. بٹ اگین وہ میں کنڈیشنز دیکھ رہی تھی, بڑی اسٹرنجنٹ کنڈیشنز ہیں, جس سے اگر آپ نے جو اس وقت آپ کی اس وقت سچویشن ہے زیر زبر بھی کی تو آبویسلی قانون حرکت میں جو ہے وہ آ سکتا ہے. آپ کو بھی کیا خدشات ہے کہ ابھی بھی جو ہے وہ لیس دین 24 آورز ہیں, لیکن یہاں پہ تو تبدیلیاں جو ہے کہ گھنٹوں میں جو ہے وہ اتنی زیادہ آ جاتی ہیں. آپ کے کیا خدشات موجود ہیں کہ ابھی بھی یہ سیبوٹاج کرنے کی کوشش کریں گے, یا آپ سمجھ رہے ہیں کہ اب ایوری تھنگز اوکے نا؟ جی بہت شکریہ ماریہ. بسم اللہ الرحمن الرحیم. بالکل دیکھیے نا جی, یہ خود اتنے ناکام اور پریشان بیٹھے, ان کا کوئی کام تو ہو نہیں رہا, اور پی ٹی آئی کے جلسے سے اس طرح خوف زدہ ہیں جس طرح پتہ نہیں کیا ہو جائے گا. بھئی ایک جلسہ ہی تو ہے, آپ کیوں نہیں کرنے دیتے؟ لیکن انہوں نے لوگوں کو بھی گھر سے اٹھا رہے ہیں, ورکرز کو اٹھا رہے ہیں, لوگوں کو ڈرا رہے ہیں. جس طرح انہوں نے کنٹینر, بھئی جلسہ تو سنجانی میں ہے, جو لوگ آ رہے ہیں پورے پاکستان سے آ رہے ہیں, وہ کہاں آئیں گے آپ کے مرگلہ روڈ پہ یا کانسٹیٹیوشن ایونیو. انہوں نے کنٹینرستان بنا دیا ہے اسلام آباد کو, اور پچھلے کئی ہفتوں سے بنا ہوا ہے. اتنے ان کے خوف کی یہ حالت ہے, اور انہوں نے یہ سب کچھ کرنا ہے کیونکہ ان کو یہ نہیں چاہتے کہ زیادہ لوگ وہاں پہنچیں. یہ چاہتے ہیں اچھا ایک جلسی ٹائپ چیز ہو جائے جس میں لوگ تھوڑے سے آئیں اور یہ کہہ سکیں ہاں دیکھا نا ہم تو پہلے ہی کہتے تھے. لیکن ان کا خوف بتا رہا ہے کہ لوگ تو ہمیں بھی پتہ ہے, پچھلے 22 تاریخ کے جلسے میں بھی لوگ بہت سے نکلے
निकले हुए थे, लोग आए थे और लोग बड़े परेशान थे कि क्यों चेंज हो गया। अब जिस तरह कल शाम को लोग पहुंचे हुए थे संजानी, तो वहां पे इन्होंने चेंज कर दिया वेन्यू, तो जाहिर है लोग डिस्टर्ब होते हैं, कुर्सियां उठा दी गई कल जिस तरह से वहां पे, क्योंकि आपको पता है जलसे से पहले रोजाना लोग पहुंचते हैं, वो जाके वहां पे एक माहौल बनता है, लोग आते हैं। तो ये इन्होंने तो इस कदर ये खौफजदा है, बात ये कि क्योंकि ये खुद इतने कमजोर हैं और वो इमरान खान साहब जिनको इन्होंने जेल में 200 केसेस से डाला हुआ है, इनको वो अंदर बैठे हुए इनकी सियासत सारी चला रहे हैं। भाई सारे के सारे प्रोग्राम चले, कल तो जलसा है तो चले आज आपने इस पे प्रोग्राम कर लिया, मगर डेली ये बैरिस्टर अकील साहब बड़े आर्टिकुलेट हैं, बड़े लायक हैं, मैं इनके साथ कई प्रोग्राम से बैठती हूँ, यानी सारे प्रोग्राम का महवर होता है इमरान खान, ये तो पीटीआई, ये भाई आप इस वक्त हुकूमत में, आप अपनी कारकर्दगी बताएं, आप दिखाएं, और सिर्फ जबानी कारकर्दगी नहीं कि हमने ये कमेटी बनाई, वो आप बताएं आपने अवाम को डिलीवर क्या किया है। आपकी तजर्बाकार टीम इतनी 30 साल से हुकूमत कर रही पाकिस्तान पे, तो आप लोग डॉलर को आसमान पे ले गए, IMF का लोन नहीं मिल रहा, लोगों के ऊपर बिजली के हवाले से जो आपने बिजलियां ढाई हैं और ढाई जा रहे हैं, हमें कहते हैं जी IPPs का तो कुछ हो नहीं सकता, ऊपर से इन्होंने इंटरनेट बंद कर दिया, गरीब बच्चे जो घर का कोई चूल्हा जला रहे थे उनको भी इन्होंने फारिग किया। तो ये अपनी गवर्नेंस पे फोकस करें, अपना काम बताएं, जलसे तो होते रहते हैं, जलसे की इतनी बड़ी क्या मुसीबत आ गई, काम करें और रिजल्ट्स दिखाएं। पाकिस्तान की अवाम रिजल्ट देखना चाहती है, वो ये टोपी ड्रामे अब नहीं देखना चाहती। खर्चे अपने कम करें, अपनी जो 6-6 प्रोटोकॉल आगे और 6-6 प्रोटोकॉल पीछे लगाई हुई है, एडवाइजर 10-10 लगाए हुए हैं, स्टेट मिनिस्टर्स लगाए हुए हैं, फालतू के डिपार्टमेंट, आप वो डॉक्टर कैसर बंगाली की बात सुने, 53 डिपार्टमेंट्स ऑस्टेरिटी कमेटी ने डिस्कस किए, उसमें से एक इन्होंने बंद करने पे एग्री किया। डॉक्टर साहब मैं आपकी बाकी सारी चीजों से एग्री करती हूँ, बट विद ऑल ड्यू रिस्पेक्ट, यूर अ पार्टी जिसने कहा था कि प्रोटोकॉल नहीं होगा, और उसके बाद प्रोटोकॉल की कितनी लंबी लंबी लाइनें मैंने खुद देखी है, मेरे पास वीडियोस भी, खुद बनाई हुई वीडियोस भी मौजूद हैं। हैविंग सेड दैट, ये आप बिल्कुल ठीक कह रही हैं कि जो मिनिस्ट्रीज हैं, गुजारिश डॉक्टर साहबा, जो आप ये कह रही हैं कि ये 53 मिनिस्ट्रीज जो हैं ये बंद हो जानी चाहिए, ऑब्सोलीट हैं, आई एग्री विद यू 100%, बट द पॉइंट इज कि जब आप लोग हुकूमत में आते हैं ना, तो सबको ये बंदर बांट बड़ी अच्छी लगती है, लोगों को सेटिस्फाई रखने के लिए, कोई उसको बंद करने के लिए तैयार नहीं है। आई एम नॉट सेइंग 2 wrongs make a right, but I am just saying it's easier to say these things in the opposition। आप जब हुकूमत में तमाम लोग आप आते हैं तो आप लोगों की जो तरजीहात हैं वो बदल जाती हैं। मुझे इमरान खान साहब याद हैं, वो कहते थे ये जो इंफॉर्मेशन मिनिस्ट्री है इसका तो कोई काम ही नहीं है। उसके बाद सबसे उनकी जो फेवरेट मिनिस्ट्री थी वो, और सबसे फेवरेट मिनिस्टर काफ़ी देर तक, नॉट एनी मोर, उस फवाद चौधरी साहब ऑफ कोर्स। सो यू नो पॉइंट ये है कि बिल्कुल आप ठीक कह रही हैं, बट कॉल और फेल में बड़ा तजाद जो है वो नज़र आता है आप तमाम पार्टीज़ का, माजरत के साथ। मैं ज़रा आमिर ज़िया साहब की तरफ चलती हूँ। आमिर ज़िया साहब, जलसा जो है वो 2 दफ़ा कैंसिल हो चुका है, और इसमें मुझे कोई आड़ नहीं है कहने में कि गवर्नमेंट जो है वो कुछ इस तरह की टैक्टिक्स, चाहे वो ये 40 नकात हों, चाहे जो है ये पकड़ धक्कड़ का सिलसिला हो, चाहे कंटेनराइजेशन हो इस्लामाबाद की या डिफरेंट मुख्तलिफ शहरों की, वो नज़र आ रही है। इम्पेडिमेंट्स गवर्नमेंट क्रिएट कर रही है, गवर्नमेंट इज़ मोस्ट डेफिनेटली अंडर प्रेशर, वो तो नज़र आ रहा है। आपको ये जलसा लेकिन होता हुआ नज़र आ रहा है, बिलखसूस इन द बैकड्रॉप जो ये कानून आ गया है, कुछ आपको टाइमिंग कानून का ऑड लग रहा है या आप समझ रहे हैं कि दिस इज अ मेयर कोइंसिडेंस? देखिए सर, कानून तो इसीलिए लाया गया है कि इस्लामाबाद को समझते हैं कि वहां पर जलसा जुलूस नहीं होना चाहिए, और जो भी एक मैं समझता हूँ कि जमहूरियत की रूह होती है उसमें ये चीजें तो बिल्कुल होती हैं। और इसमें बड़ा मुझे ताज्जुब होता है कि ये दोनों जमातें, बड़ी जमातें, नून लीग और पाकिस्तान पीपल्स पार्टी, जो कि कहते हैं कि हमारे जमहूरी क्रीडेंशियल्स बहुत मजबूत हैं, वो जब लोगों को जमा करने के ऊपर कदम लगाती हैं, उसके ऊपर इस तरह की सख्त सजाएं रखते हैं, तो फिर सवाल ये निशान होता है। और फिर जो आपने जुमला फरमाया कि जनाब क्या हुकूमत दबाव में है, तो गालिबन दबाव में है, लेकिन मैं समझता हूँ दबाव में सिर्फ जलसे की वजह से नहीं है, दबाव इनके ऊपर दीगर चीजों का है। उस पर अगर मौका मिला बात करते हैं। मैं जरा से ये इख्तिलाफ करूंगा कि एक जलसा या सीरीज ऑफ जलसाज जो है, बहुत सारी पब्लिक मीटिंग्स भी होती है, वो मेक एंड ब्रेक नहीं होता किसी गवर्नमेंट के लिए। जलसे जो है कि आपको पता है कि भाई अगर उनकी मरकजी क़यादत मौजूद नहीं, इमरान खान उनका जो वो है, जो
प्रोटेक्शन है वो नहीं है। उसमें फिर शाह महमूद जेल में है, बाकी भी पार्टी जो है उसमें गिरोहबंदी भी बाद लोग कहते हैं, उसमें और कुछ मसाइल भी हैं। तो वो मेरे ख्याल में इतनी बड़ी बात नहीं कि 40,000 लोग जमा होते हैं, 20,000 होते हैं, कितने होते हैं। बात ये होती है कि मैसेज क्या जा रहा है, ये चीज ज्यादा अहम है। और वो मैसेज जो है मेरे ख्याल में जो हुकूमत के चैलेंज ये नहीं है कि वो जलसा ना होने दे, खैर बहुत जोर लगाते हैं कि ना हो जलसा और पाबंदी लग गई और इस मरतबा ये लोग देखें खुदा करे कि, लेकिन असल चीज जो इनके अपने चैलेंजेस हैं, मईशत का चैलेंज है, बहुत बड़ा चैलेंज है, खाद्य के चैलेंज है, सिक्योरिटी के चैलेंज है, मुल्क में सियासी अदम इस्तेकाम का चैलेंज है। तो मैं ये समझता हूँ कि जब बहुत ज्यादा नॉन इश्यूज को आप बना देते हैं ना, जैसे नॉन इश्यू में कहूंगा कि जी जलसे पे हम इतना ज्यादा बात, जो असल हमारी जिंदगी और मौत के मसले हैं उस पर ना हुकूमत चाहती है कि मैं और आप बात करें, और ज़ाहिर है कि जज्बात में आके पीटीआई भी नहीं करती है जो असल हमारे मसले हैं। तो ये एक तरह की डिस्ट्रैक्शन है, क्योंकि असल मैं फिर वही कहूंगा कि आम आदमी का मसला जो है वो मईशत का है, और मईशत ने लोगों की कमर तोड़ दी है। अब ये लोग यकीनन से वो बात जश्न मना रहे हैं कि जी 38% अफरात ज़र से होकर अब जनाब कम हो गया है, और जनाब अब वो सिंगल डिजिट में आ गया है, और 9.6 हो गया, 6.4 हो गया गालिबन। तो वो चीज ठीक है, लेकिन 9.64 भी एक बुलंद शराय वो होती है, अफरात ज़र होती है। फिर हमें पता है, हमारी साहबा, मैं कराची के हब में बैठा हूँ कि हमारे यहाँ जो एक माशी सरगर्मियां हैं बहुत सुस्त हो गई हैं, मकामी सरमायाकार जो है वो भाग रहा है। आपको पता है कि पहले 6 माह में जो डाटा है सिर्फ दुबई में 3,968 जा चुकी हैं। ठीक है, पाकिस्तान में मैं बात कर रहा था पाकिस्तान बिजनेस काउंसिल के कुछ ओहदेदारों से, तो वो बता रहे हैं कि जी हमारे यहाँ जो बड़ी मल्टी नेशनल्स हैं वो किस तरह से परेशान है और जाने का सोच रही हैं, कहीं जा चुकी, अपने बिजनेस को महदूद कर रही हैं। ठीक है ना, तो ये बहुत सारे चैलेंजेस हैं हमारे पास। जिस मुल्क में 50% के करीब अगर आप टैक्सेस लोगों से दे रहे हो और खित्ते की बुलंदतरीन कहते हैं ना कीमत की बिजली दे रहे हो, और आप कहें सरगर्मियां होंगी तो नहीं हो सकती। एक साइड का इशू है कि जी जलसे में 10,000 लोग आते हैं, 20 आते हैं, 10 लाख आते हैं, दिस इज नॉन इशू। जलसे बड़े बड़े मुल्क में हुए हैं, बड़े सगीर की तारीफ से भरी, लेकिन जलसों से हुकूमतें नहीं गिरा करती, ना बदला करती हमारे जैसे मुल्क पे। और हमारे यहाँ वो मतलब वो तहरीक के सिलसिले में मुझे तो आज तक याद नहीं है, उसके लिए कुछ और अवामिल होते हैं। तो मेरे ख्याल में हुकूमत का असल चैलेंज ये है कि उनकी लेजिटिमेसी जो है बहुत सारे लोग पाकिस्तानी नहीं मानते, और वो सिर्फ पीटीआई की नहीं करा। आज मेरी कुछ बलूचिस्तान के सियासतदानों से बात हुई थी, वो बता रहे थे कि 2024 के इंतखाबात में जो लेजिटिमेट उम्मीदवार हैं वो किस तरह से हारे, और उसके रद्द अमल के तौर पर देखते हैं कि जो रेडिकल एलिमेंट है वो मजबूत हुआ, कि जब आपने लोगों के राह रोक दी और आपने कहते हैं ना वो उसके बॉयलर के मुर्गियां खड़ी कर दी उसके नुमाइंदों के नाम पर, तो फिर तो यही होना है। तो बलूचिस्तान में परेशानी है, ठीक है ना। आप सिंध के अंदर देखें, ठीक है, देही सिंध पीपल्स पार्टी की रूट से उन्होंने जीता, शहरी सिंध के ऊपर लोग सवालिया निशान कहते हैं कि भाई कैसे नताज है। पंजाब का हमें पता है, देख लें NA 130 पे खुद नवाज शरीफ साहब की जो जीत है वो मशकूक हो गई है। उसके बाद किसी ने उसकी वजाहत नहीं की NA 130 में क्या हुआ, 128 में क्या हुआ। आप चलते चले जाएं, तो मेरे ख्याल में हुकूमत के ऊपर ओनस आता है कि ये चीजों को अपना बताए और अपने खेल को बेहतर बनाए। मतलब है, लेकिन वो खेल कैसे होगा कि बांग्लादेश से लेकर आप आयरलैंड सबसे आगे चले जा रहे हैं। आमिज़ा साहब बिल्कुल आप ठीक कह रहे हैं। ये जो आपके जो पब्लिक रिलेटेड इश्यूज हैं, बिल्कुल आप सही कह रहे हैं, उन पर बात होनी चाहिए। लेकिन साथ ही साथ जो आपने जिस चीज़ की निशानदेही की, आई वाज आल्सो कमिंग टू इट, जो आप ये कह रहे हैं कि ये दो जमातें अपने आप को एक बहुत शो करती हैं कि हम डेमोक्रेटिक प्रिंसिपल्स को जो है वो हम उनकी नुमाइंदे हैं, हम उनको अपहोल्ड करते हैं। बट बैरिस्टर साहब, यू नो वेरी वेरी यंग, वाइब्रेंट, फॉरवर्ड लुकिंग जो है वो पब्लिक रिप्रेजेंटेटिव, आप समझते हैं कि जिस किस्म का ये कानून जो आया है ये डेमोक्रेटिक नॉर्म्स जो हैं उनकी खिलाफ वर्जी नहीं करता या उनको पामाल नहीं करता? कल को, बिकॉज प्लीज डोंट माइंड मी सेइंग दिस, मुझे लगता है हमारे जितने पॉलिटिशियंस हैं उनकी बड़ी टनल विजन है, वो सिर्फ अपने जो उस वक्त के मकासद हैं उनकी तरफ जो है वो गौर करते हैं। कल को अगर आप अपोजिशन में होंगे और आप जलसा करना चाहते हैं, PDM जलसा करना चाहती होगी, आपको भी इजाज़त नहीं मिलेगी। मतलब ये इतने ज़्यादा DC के पास जाएं, कमिश्नर के पास जाएं, फिर उसके बाद इंटीरियर सेक्रेटरी के पास जाएं, ये तो फिर ना करने वाली बात है ना। नहीं डॉक्टर साहबा, इसमें थोड़ा सा ये देखने की ज़रूरत है कि आपने देखा कि माजी में इंक्लूडिंग अस, हम इजाज़त लेते थे या जिस जगह पे तयन किया जाता था वहाँ से हम लोग आगे आ जाते थे, और कोई भी सियासी जमात हो, आई मीन इफ़ वी हैव डन इट
ऑफ कोर्स ये नहीं कहा जा सकता कि एग्जैक्टली, लेकिन अब जो आप ये देख रही हैं कि एक जगह का मुख्तस कर दिया गया है ऑन ऑल द कैपिटल्स ऑफ द वर्ल्ड, यू नो यू हैव दिस परमिशन, अ सेट प्लेस जहां पे आपको जलसा करने की, अपना राइट टू असेंबली, राइट टू पीसफुल प्रोटेस्ट आप कर सकते हैं। लंदन में हाइड पार्क देखें, स्पीकर्स कॉर्नर है, मतलब पूरे शहर में दे डोंट अलाउ यू टू टेक टू द स्ट्रीट्स, या आप वहाँ पे जाके 10 डाउनिंग स्ट्रीट के बाहर जो है वो कैंप्स लगा लें और व्हाट्सोएवर। मतलब इसी तरह वाशिंगटन में आप देखें, ये तमाम तर चीज़ें हैं जो आपको परमिट नहीं की जाती। यहाँ पे प्रॉब्लम ये है कि इस्लामाबाद के रेजिडेंट्स, एंड यू नो मैनी ऑफ दीज रेजिडेंट्स टाइम एंड अगेन वो ये चीज़ कहते हैं कि बिल्कुल डॉक्टर साहब ने ठीक कहा, डॉक्टर जरका ने, कि यहाँ पे कंटेनरिस्तान बना हुआ है, बिकॉज ऑब्वियसली हर किसी को ये इफेक्ट करता है, इस्लामाबाद के लोकल रेजिडेंट्स को इफेक्ट करता है, और ये डिप्लोमेटिक कम्युनिटी और एक्सपर्ट्स जो रहते हैं वो भी ये कहते हैं कि आप मुड़ते हैं तो हर 2 हफ्ते बाद 3 हफ्ते बाद कंटेनर लगा देते हैं। इसको रेगुलेट होने की ज़रूरत थी, एंड ऑफ कोर्स वी आर कॉग्निजेंट ऑफ द फैक्ट कि ये चीज़ हमें भी इफेक्ट कर सकती है, और हमें भी अगर कल को हम ऑपोजिशन में आएंगे तो हमें भी मौजा संजानी से बाहर इजाजत नहीं होगी, क्योंकि कानून में लिखा गया है। आप एक बैरिस्टर हैं तो मैं आपके साथ आर्ग्यू तो फिर मैं करूंगी तो शायद हार ही जाऊं। नहीं, नॉट एट ऑल, पर हमें भी उधर ही करना पड़ेगा। आई एग्री, बट मेरा पॉइंट ये है, आप हाइड पार्क देख लें या आप दुनिया की जो डेवलप्ड वर्ल्ड है वहाँ पे देख लें, एहतजाज की बिल्कुल एक जगह होती है, लेकिन वो ये नहीं होता कि डीसी साहब का मूड होगा तो वो इजाज़त देंगे, या डीसी साहब जो हैं वो किस हद तक ज़ेरे अताब हैं रूलिंग एलीट के, ये मैं और आप बहुत अच्छी तरह जानते हैं। बड़ा अच्छा वैलिड पॉइंट है आपका। सो दैट इज, यू नो, दैट्स द डिफरेंस। अगर डीसी हु इज अस्यूमिंग द पावर्स ऑफ द डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट, उसने इजाजत देनी है, दरखास्त पहले उसके पास जानी है। अगर डीसी नहीं मानेगा या इजाजत नहीं देगा या कोई मैलिफाइड है उसके पार्ट पे, देन यू गो टू द चीफ कमिश्नर हु इज द एपेलेट अथॉरिटी, एंड देन यू गो अप टू द इंटीरियर सेक्रेटरी, एंड देयर इज नथिंग स्टॉपिंग यू फ्रॉम अप्रोचिंग द कोर्ट। इनकी पार्टी का तो वतीरा है, ये मुड़ती हैं तो इस्लामाबाद हाई कोर्ट चले जाते हैं, इस्लामाबाद हाई कोर्ट इज आल्सो देयर, राइट? अग्रीड, बट मुझे ये बताएं कौन सी डेवलप्ड वर्ल्ड में ये होता है? ठीक है, आप इजाजत लें, आपको इजाजत मिल जाती है, आप पीसफुल प्रोटेस्ट करें, लेकिन यहाँ तो ये होता है कि डीसी इजाजत देता है, कमिश्नर आके कहता है कि नहीं वो अभी हमें पता चला है कि हमें बहुत थ्रेट्स हैं मुहर्रम में, और एकदम से कहीं से ख्याल आ जाता है कि जी वो थ्रेट्स निकल आए हैं कहीं से। सो यू नो, लेट्स कॉल अ स्पेड अ स्पेड। यू एंड आई एग्री, एंड आई थिंक क्रेडिबल इंटेलिजेंस होनी चाहिए इन तमाम तर सेंसिटिव मामलात को देखते हुए। इफ फॉर एग्जाम्पल इफ देयर इज अ रिलीजियस एलिमेंट इन्वॉल्व या कोई ऐसा टेररिज्म का एलिमेंट इन्वॉल्व है, तो फिर ऑब्वियसली इन तमाम चीजों को भी देखना चाहिए। रिलीजियस एलिमेंट तो हर साल हम उसकी अकीदत हमें पता है, ठीक है, तो वो जाहिर है डीसी साहब को भी पता होगी, तो कमिश्नर साहब ने एकदम से डीसी साहब की आंखें तो नहीं खोली ना, उनको पता था कि ये होने वाला है। और इसमें ये भी नहीं है, मतलब 12 रबीउल अव्वल के हवाले से भी अगर मैं कहूँ तो कोई महफिल नात है और पीसफुल असेंबली है ना उनकी, तो वो उसके लिए भी इजाजत लेना जरूरी है उनको। पर मैं अब ये देखूंगी कि खुदा न खास्ता यहाँ पे आके जो हमारे लोग आके काबिज हो जाते हैं, कुछ ऐसे एलिमेंट्स हैं जो आपसे पूछते नहीं और कभी पूछेंगे भी नहीं। That's exactly what I'm saying. So how are they dealt with? नेक्स्ट टाइम वो आते हैं, वो इन 40 नकात पे कितना अमल करेंगे, मैं आपको पूछूंगी। उसको क्रिमिनलिटी का एलिमेंट इसीलिए पहली दफा इंट्रोड्यूस कराया गया 3 साल, और अगर दोबारा वायलेशन होगी तो फिर अप टू 10 years तक उनको सजा हो सकती है। सर डिटरेंट भी तो दिया गया है ना कानून में। शेख रशीद साहब थे ना, उन्होंने कहा था हम इनको बैन करने जा रहे हैं, ठीक है, क्योंकि इन्होंने इस तरह आके जो है वो प्रोटेस्ट किया, वो कुछ नहीं कर सके। यू एंड आई बोथ नो हाउ थिंग्स वर्क। 4 दिन पहले ये कभी आपसे जो है वो इजाजत नहीं लेंगे और ना ही आप इनके खिलाफ कुछ करेंगे। सो यू नो माइट इज राइट वाला कानून जो है ना वो आई एम सॉरी चलता है। डॉक्टर साहबा की तरफ आती हूँ। डॉक्टर साहबा ये बताइए कि इस वक्त गवर्नमेंट ये कह रही है, क्योंकि आमिर ज़िया साहब ने उसको जो है वो नेगेट कर दिया कि एक जलसा जो है वो कोई बेंचमार्क नहीं होता, बट गवर्नमेंट इज सेइंग कि आप ये जलसा करके एक NRO लेना चाहते हैं क्योंकि आप अपने लिए एक स्पेस क्रिएट करना चाहते हैं। नहीं जी, गवर्नमेंट ने क्या करना है? अभी ये कहेंगे, कल कहेंगे जी हाँ जी जलसा तो इनका फ्लॉप था इसलिए इनको तो कोई स्पेस नहीं मिलनी। बात ये है कि स्पेस तो ऑलरेडी PTI ने ले ली है। 70 से 80% मोस्ट पोल से पीपल सपोर्ट PTI एंड इमरान खान। और वो क्यों? आपको याद है जब हमारी हुकूमत थी तो हमारी पॉपुलैरिटी वाज एट अ नोज डाइव, लेकिन जैसे ही इन्होंने रजीम चेंज किया, PDM 1 की हुकूमत लाई, उसके बाद ये PDM 2 आ गई, लोगों ने जब देखा कि चलो जी इमरान खान और PTI को तो आप सारा मलबा हम पे डाल देना, हमने प्रोटोकॉल भी दिया, हमने ये सब कुछ किया,
لوگ کہتے ہیں کہ آپ جو بندے لے کے آئے ہیں آپ پھر وہی چور لٹیرے 165 کا بیان دینے والے اپنے ہمارے ساگدار صاحب شہباز شریف صاحب جو حدیبیہ والے ہیں آصف زرداری صاحب 10%, 20, 30, 100%. انہوں نے کہا اور پاکستان میں کوئی نہیں بچا کہ سب سے کرپٹ لوگ جن کو پہلے پاکستان کی سٹیٹ ہی کہا کرتی تھی کہ یہ کرپٹ ہے انہی کو آپ دوبارہ لے آئے ہیں. تو ظاہر ہے پھر عمران خان اور پی ٹی آئی کی پاپولیرٹی نے تو اوپر جانا تھا اور یہ جاتی رہے گی کیونکہ جب تک نہ حکومت لانے والوں کو پتہ ہے نہ حکومت کو خود پتہ ہے کہ کس طرح چلنا ہے تو یہ ملک کوئی گڈے گڈی کا کھیل نہیں ہے جس طرح اس کو چلایا جا رہا ہے. دس از ناٹ آن. اینڈ اسی لیے آپ دیکھ رہی ہیں کہ گلگت بلتستان سے لے کر آزاد کشمیر بنو کڑک اور بلوچستان ایون پنجاب میں جس طرح لوگ اٹھ رہے ہیں وہ اس بات ہی پہ اٹھ رہے ہیں کہ آپ ہمارے ساتھ کیا مذاق کر رہے ہیں. ہم پاکستان کی 24 کروڑ عوام ہیں, آپ نے 100-200 خاندانوں کو اپنی اشرافیہ بنا کے ہر حکومت میں آپ ان کو لے آتے ہیں تاکہ آپ کے ویسٹڈ انٹرسٹ پورے ہوں. تو اس طرح تو کچھ نہیں چلے گا. اینڈ پیپل ہیو سین تھرو وہ جو اسموک اسکرین تھی نا, دیٹ ڈز ناٹ ایگزسٹ اینی مور. تو اب وقت آ گیا ہے پارٹی بے شک نہ کھیلیں آپ یار, ملک کو سیدھے راستے پہ ڈالیں. یہ جو بات کر رہے تھے عامر ضیاء صاحب 200% صحیح بات کر رہے ہیں. جو اصل ایشوز ہیں ان کی تو بات ٹیلی ویژن پہ ہوتی ہی نہیں ہے. روز یہ ٹوپی ڈرامہ ایک نہیں, انہوں نے وہ نیریٹو کی جنگ ہے نا پاکستان میں, ادھر سے کوئی نیریٹو چھوڑ دیتا ہے ادھر سے کوئی وہ نیریٹو. بھائی ہمارے ذہن ہے, وی آر آل اسمارٹ انٹیلیجنٹ پڑھے لکھے لوگ ہیں, ہمیں پتہ ہے کیا ہو رہا ہے, اصلی ایشوز کیا ہیں اور یہ جو اسموک اسکرین والے ایشوز یہ کیا ہیں, ان کو آپ اٹھا کے باہر پھینکے. اسی لیے لوگ اب ٹی وی نہیں دیکھتے, ایسے ہی عذرائے تذکرہ دیکھ لیا کہ جی کیا ٹکر چل رہا ہے. بیکاز پیپل نو سچ نہیں بولا جا رہا, جھوٹ بولا جا رہا ہے. تو عوام کے ساتھ جھوٹ بولنا بند کریں, اپنی جیبوں میں ڈالر ڈالنے کی گیم کو کنٹرول کریں. ہر بندہ تو باہر پیسے لے کے جاتا ہے, دوسروں سے جا کے کشکول میں پیسے مانگتے ہیں اور اپنے پیسے ان سے پیسے لے کے اپنی جیبوں میں ڈال کے باہر کے ملکوں میں لے جاتے. تو کیا اب تو نہ سعودی عربیہ آپ کو پیسے دے رہا ہے, چائنا نے بھی آپ کو آنکھیں دکھائی ہیں, امریکہ تو خیر پہلے سے ہی نہیں دے رہا تھا, اور اب آپ کا IMF بھی ڈیلے ہو گیا. ادھر سے جنیوا سے آپ کو خط پہ خط آ رہے ہیں, جو کاؤنسل آن ریشل ڈسکریمنیشن ہے انہوں نے کہا ہے کہ آپ ریٹیفائی کریں کنونشن آن انفورس ڈسپیئرنسز, کیونکہ یہ بہت بڑا مسئلہ بن گیا ہے یہاں پہ. بلوچستان میں وہ سب سے بڑا مسئلہ ہی ان کے لیے یہ ہے, پنجاب میں بھی. اب یہ دیکھیں نا پچھلے سال جو اسٹیٹس کی طرف سے دہشت گردی ہوئی جس میں خواتین کے حوالے سے چادر چار دیواری اتنی پامال کی گئی, آج تک پاکستان کے کسی صوبے میں اس طرح پہلے نہیں ہوا کہ خواتین کو اٹھایا جائے. اور آپ دیکھیں کہ سال سے زیادہ ہو گیا, بیمار خاتون ہے ڈاکٹر یاسمین راشد, کینسر کی مریض ہے, اتنی عمر ہے ان کی, ان کو آپ نے جیل میں رکھا ہوا ہے. تو مطلب یہ چیزیں سب کو نظر آ رہی ہیں, صرف وہ کہتے ہیں نا اپنے لیے ہم خود کانے ہیں, ہمیں نہیں نظر آتا. ہم ایک دوسرے کے ساتھ جھوٹ بول کے نا آل از اوکے والی سٹوری ڈال کے اور یہ جو ڈسٹریکشنز ڈال کے. سو وی نیڈ ٹو اوپن آور آئیز, فیس دا ریالٹی اور پاکستان کو سیدھی راستے پہ ڈالے. اتنا مشکل کام نہیں ہے, نیت ہونی چاہیے, نیت صاف ہو, سنسیئر ہو تو ہو جائے گا. رائٹ, عامر ضیاء صاحب آپ کی طرف آتی ہوں. موونگ آن, جو بھی یہ بات ہو رہی ہے, نیب ترمیم کی جو بات ہو رہی ہے, اس میں نظر یہی آ رہا ہے کہ بانی پی ٹی آئی کو جو ہے ہیل بی دا فرسٹ بینیفیشری, جو نیب ترمیم جو ہے بحال ہوئی ہے اس میں فرسٹ بینیفیشری جو ہیں وہ بانی چیئرمین پی ٹی آئی ہوں گے. لیکن کیا اس سے یہ بھی جو ہے وہ نتیجہ عکس کیا جا سکتا ہے کہ ان کے گرد گھیرا جو ہے وہ کیسز کی بمبار اور ہونے جائے گی ان دا کمنگ ڈیز, بیکاز جہاں سے ہر جگہ سے ریلیف مل رہی ہے تو کہیں اور جو ہے نئے کیسز جو ہیں ان کی پٹاری کھلنے والی ہے. ڈاکٹر ماریہ, میرے خیال میں عمران خان جو ہے پہلے بینیفیشری نہیں ہوں گے, ایک طویل قطار ہے بینیفیشریز کی, فائدہ اٹھانے والوں کی, اور ماشاءاللہ بہت سارے چہرے جو ہیں وفاقی کابینہ میں, صوبائی کابینہ میں بیٹھے ہوئے ہیں, وہ ہر طرف بھیجے ہوئے ہیں. تو اس میں ظاہر ہے کہ حکومت نے جو ہے اپنے فائدے کے لیے, دیکھیں اس ملک کی بدقسمتی دیکھیں کہ یہاں پر ذاتی فائدے کے لیے جو ہوتا ہے یا خاندان کو فائدہ پہنچانے کے لیے یا محدود سیاسی فائدہ اٹھانے کے لیے قانون سازی ہو رہی ہے. ہمارے یہاں اور ریگولیشن ہو رہی ہے, قانون سازی کی جا رہی ہے. ہمارے یہاں جو قوانین ہے اس پہ کوئی عمل نہیں کرنے کو تیار ہے, ٹھیک ہے نا. تو اس کے میں ذرا سے وہ, اگر آپ برا نہ مانیے کہ مجھے خلاف ہوگا کہ
first beneficiary. He may be मतलब है one in. If I may explain, मैंने इसलिए कहा क्योंकि जैसे फौरन जो नॉन बेनिफिशियरी जो होंगे वो फर्स्ट होंगे, बिकॉज एकदम से जो कोर्ट में दरख्वास्त आ गई उनके लॉयर्स की जानिब से, उस कॉन्टेक्स्ट में बात कर रही थी। वो मैं कह रहा हूँ इंटरप्रिटेशन की बात है कि हम नाक को कहां से पकड़े, ठीक है ना। आप भी सही कह रही हो, मैं भी सही कह रहा हूँ कि एक तवील कतार है, ठीक है ना, कि जो फायदा उठा चुके और जो माशाल्लाह हुकूमत का हिस्सा है। तो यहाँ पर जो है वो ये नैब के साथ जो कुछ हुआ है, लेकिन हम जैसे लोग हमेशा समझते हैं कि पाकिस्तान में क्या करप्शन इशू नहीं है। करप्शन बहुत बड़ा इशू है पाकिस्तान में, और एक जमाने में हमारे रियासती इदारे ही करप्शन के बारे में बहुत ज्यादा सेंसिटिव हुआ करते थे, साफ हुआ करते थे। लेकिन अब उसको एक नॉन इशू बनाया जा रहा है, और मतलब नॉन इशू कि नैब को कमजोर कर दिया गया है। पाकिस्तान को एक मजबूत नैब की जरूरत है, और उसकी फिर उसमें जो भी है अकाउंटेबिलिटी के अंदर, चाहे पीटीआई आए, चाहे वो पीपल्स पार्टी आए, चाहे नून लीग आए, कोई भी आए, अकाउंटेबिलिटी होना चाहिए। वरना आप तस्लीम कर लें कि इस मुल्क में 70 साल में, लेकिन अकाउंटेबिलिटी के नाम पे पॉलिटिकल इंजीनियरिंग भी नहीं होनी चाहिए। नैब को तो मैं नहीं कह रही, आसिफ खोसा साहब कहते थे नैब पॉलिटिकल इंजीनियरिंग का जो है वो इदारा बनता जा रहा है। मैं ये करूंगा कि मैं इसकी मनफी उसकी बात ही नहीं कर रहा ना। हम तो समझते हैं कि कानून का सही एप्लीकेशन होना चाहिए। हम तो कह रहे हैं जो बदनवान लोग हैं, मुझे जैसे और आप जैसे जो सहाफी लोग हैं, तज्जियाकार हैं, हम तो कहते हैं जी करप्शन के खिलाफ जिहाद जरूरी है, होना चाहिए, और मिसयूज किसी भी चीज का नहीं होना चाहिए। यहाँ तो मैं आपसे बिल्कुल मुत्तफिक, लेकिन इसका ये मतलब नहीं कि आप ब्लेंड कर दो उस कानून को, या आप खत्म कर दें, आप ऐसा कानून बना दें कि इस मुल्क में सजा हो ही ना। हमारे यहाँ कातिल को सजा नहीं होती, मतलब है आप लोगों को कुचल दें, गाड़ी के पहिए तले थोड़े से पैसे दें और निकल जाए, उस पर क्या कानून है, किस तरह का कानून है? तो उसमें ठीक है, अशराफिया का मुल्क है, 1% अशराफिया है, वो जो मर्जी वो गोल पोस्ट बदल देते हैं, वो कानून बदल देते हैं, वो खेल के असूल बदल देते हैं। यही हो रहा है हमारे मुल्क में। तो ये मतलब इमरान खान इज सेकेंडरी इशू, असल इशू है कि इस मुल्क में बहुत करप्शन है। हम लोग लिथड़े हुए हैं करप्शन में, हमारी हुक्मरान अशराफिया, और उसका कोई अहवाल नहीं पूछता। और ये बिल्कुल दुरुस्त कहा, ये मेरे ख्याल में कि ना ये जो इमरान खान को एक बार एकदम मकबूलियत मिली, उसकी वजह जो थी वो रद्देमल थी। वो रद्देमल ये था कि जनाब लोग देख के डर गए कि भाई वही लोग जो ट्राइड, टेस्टेड एंड फेल्ड, वो लोग दोबारा आपके यहाँ आ गए। इन लोगों ने कौन से तजर्बे नहीं किए। आप आईपीपी की मिसाल लें, महंगी बिजली पे पूरा हम लोग हदफ तनकीद बना रहे हैं कि जी आईपीपी जो है चोरी कर रहे हैं, लेकिन कोई ये नहीं कहता कि आईपीपी से मुआहदे किसने किए। असल तो वो लोग जिम्मेदार हैं कि जिन्होंने गलत मुआहदे किए। सरमायाकारों का मसला नहीं है कि अगर आपने हुकूमत ने श्योरिटी दी कि हम आपको इस तरह से हम आपको पैसे देंगे, हम आपको डॉलर में पेमेंट करेंगे, हुकूमत ने दिया ना। तो गलत कैपेबिलिटी का और कैपेसिटी का इशू तो गवर्नमेंट का आया, उन अफसरान का आया, उन वज़रा का आया कि जिन्होंने ये कहते हैं ना ड्रॉ किया आईपीपी के साथ, चाहे 94 में किया हो, चाहे वो 2013, 14, 15 में किया हो आपने, ठीक है ना। तो वो भुगतान आप लोग, सारा गुस्सा हमारे यहाँ पूरा मीडिया जो है वो आईपीपी के पीछे लग गया, उन लोगों को भूल गया कि जो आईपीपी को लेकर आए थे वो भाई वो कौन लोग हैं, कौन से चेहरे हैं वो। तो हमारे यहाँ जब तक हम लोग अक्रॉस द पॉलिटिकल स्पेक्ट्रम हर पार्टी में आपको नजर आएंगे, खा वो पीटीआई है, खा वो पीएमएलएन है, खा वो पीपल्स पार्टी है, चाहे मुशर्रफ साहब भी है, मुशर्रफ साहब का भी इन्हिसार इन पे ही था। मैं मारिया साहिबा, मैं कह रहा हूँ जिसने भी किया, मैंने किसी पार्टी का नाम नहीं, पहले पीपल्स पार्टी लेके आई थी जी। मैं वही कह रही हूँ कि मैं तो कह रही हूँ कि इस जुर्म में सब शरीक है आमिर जासा। मैं तो सिर्फ ये कह रही हूँ, मैं ये नहीं कह रही हाँ कि किस आप एक पेज पर हैं और हमारा पेज अभी तक फटा नहीं है, बड़ी अच्छी बात है। आई एम ग्लैड कि नहीं फटा अभी तक। बट साहब क्या और हम जैसे अच्छा सॉरी एक ब्रेक का जो है आमिर ज़िया साहब, सॉरी आप हैड टू कट यू ऑफ, एक छोटी सी ब्रेक का कहा जा रहा है। ब्रेक के बाद बैरिस्टर साहब की तरफ जाऊंगी। वी हैव अ लॉट मोर टू डिस्कस, विल बी राइट बैक। वेलकम बैक आफ्टर द ब्रेक। खान साहब के केसेस की बात हो रही है, और आजकल बैरिस्टर साहब की पार्टी के बड़े एक जो है वोकल एमएनए हैं हनीफ अब्बासी साहब, वो आजकल ये कहते हैं कि जी एक वादा माफ गवाह जो है या वादा माफ गवाहान जो हैं वो तैयार हो गए हैं, और खान साहब की घेर जो है वो घेरा बहुत तंग होने जा रहा है। सवाल ये कि जो ISPR की प्रेस रिलीज़ है जिसमें 9 मई के हवाले से कोई जिक्र नहीं है, कहीं जिक्र नहीं है फैज़ हमीद साहब की इन्वॉल्वमेंट का, और खान साहब का खदशा यही है कि फैज़ हमीद साहब को उनके खिलाफ जो है कोई गवाह बना के जो है वो इस्तेमाल किया जाएगा। तो फिर ये कहाँ से, ये हनीफ अब्बासी साहब की जो है वो विश लिस्ट है, उनकी जो है वो इंफॉर्मेशन है, या उनका एनालिसिस है, क्या है ये? डॉक्टर साहब, आई थिंक
आई मीन आई कैन नॉट कमेंट ऑन दिस कि वो कहाँ से उनको इन्फॉर्मेशन मिल रही है, ये क्या मामला है. यू क्वाइट राइट, बट यू क्वाइट राइट कि DG ISPR साहब की जो प्रेसर था, ये प्रेस कॉन्फ्रेंस थी, उसमें 9 मई का या डिजिटल टेररिज्म का जिक्र नहीं था. लेकिन वहाँ पे जब उनसे सवाल किया गया कि क्या आया कोई ऐसा नेक्सस मिल रहा है और व्हाटसोएवर, तो उन्होंने ये ज़रूर कहा कि अगर उस शख्स को जिस पे आर्मी एक्ट का इतलाक होता है उसको किसी ने अपने सियासी मकासद के लिए इस्तेमाल किया, देन ऑफ कोर्स कानून अपना रास्ता खुद बनाएगा. आई थिंक दिस स्टेटमेंट अलोन स्पीक्स वॉल्यूम ऑफ द फैक्ट कि देयर इज़ अ पॉसिबिलिटी. जब अगर देखें ये कोई पॉलिटिकल नेक्सस तो पता चल रहा है, राउफ हसन साहब भी ऑन रिकॉर्ड हैं, वो कहते हैं अलैग सेलेक्ट थी. अब कैसी अलैग सेलेक्ट थी? फिर उन्होंने कहा अगैन एंड आई कोट, एक शो से पे मैं सुन रहा था और उन्होंने कहा हाय हाउ आर यू, हाउ इज द पार्टी. आई मीन ऑब्वियसली दैट्स सम पॉलिटिकल नेक्सस देयर. ये नहीं हो सकता कि बिल्कुल पॉलिटिकल नेक्सस नहीं था. और सब इनके लोग कह रहे हैं, इवन कि उमर अयूब साहब ने भी कहा कि हाँ हेलो आए होती है, राब्ते होते हैं, बट वो पॉलिटिकल हैं या नहीं पॉलिटिकल, वो तो ऑब्वियसली इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज ही बता सकती हैं कि किस किस्म का राब्ता था, किस नौयत का राब्ता था. लेकिन ये बात आप शायद इशारा कर रही हैं इस तरफ के क्या बानी PTI का मिलिट्री ट्रायल हो सकता है या नहीं हो सकता. आई एक्चुअली जस्ट येस्टरडे आई डिड दिस एंटायर लीगल रिसर्च एंड आई टुक इट अपॉन माई सेल्फ कि जो पास केसेस हैं वो कैसे डिसाइड हुए, जो ऑनगोइंग सब्जुडिस केसेस हैं वो कैसे जा रहे हैं, कानून क्या कहता है. आर्मी एक्ट के अंदर वाज़े तौर पे इफ़ यू एक्चुअली, एक तो म्यूटिनी का एलिमेंट तो है ही है, लेकिन उसके साथ साथ जहाँ पे अगर आपने 2-1D वो सीड्यूस की भी बात की गई है किसी आर्मी ऑफिसर को और फॉर्मर आर्मी ऑफिसर हु फॉर योर पॉलिटिकल और एनी अदर पर्पस, किसी चीज़ के लिए भी, तो उसमें डेफिनेटली इतलाक होता है. दैट्स सेक्शन 94 ऑफ द आर्मी एक्ट, दैट्स वेरी क्लियर दैट दे कैन एक्चुअली अस्यूम जुरिस्डिक्शन ऑन द थिंग इटसेल्फ, ऑन जो केस चल रहा है उसके ऊपर जुरिस्डिक्शन अस्यूम हो सकती है. जहाँ पे अभी केस जिसके ऊपर स्टे है, जिस पे कहा गया कि ट्रायल चल सकता है, फैसला नहीं दे सकते आप, वो उसकी हद तक तो वो दुरुस्त है क्योंकि सब्जेक्टिव है और उससे ज़्यादा कमेंट भी नहीं उस पर किया जा सकता. द अदर थिंग दैट्स वेरी इंपॉर्टेंट देयर इज कि उस केस के अंदर भी जो PLD 2024 सुप्रीम कोर्ट, फॉरगेटिंग द एग्जैक्ट नंबर, जो जहाँ पे वो रिपोर्ट हुआ है, उसमें लिखा हुआ है क्लियरली कि आप वहाँ पे जो इशू था कि आपने चार्ज नहीं किया. वंस द पर्सन हैज बीन चार्ज, जो ATC में अगर प्रोसीडिंग्स चल रही हैं, अगर वो चार्ज कर दिया है और फॉर्मल उनको चार्ज कर लिया है आपने, जो उनके खिलाफ चार्ज है, तो उसके बाद देन आफ्टर फॉर्मल प्लेसमेंट ऑफ इंडाइटमेंट और प्लेसिंग ऑफ चार्ज, उनकी उसके बाद वो अस्यूम कर सकते हैं. बट चार्ज जो है वो नॉर्मल कोर्ट में होना है और चार्ज फ्रेम जब होगा, जब इंडाइटमेंट होगी, उसके बाद देन अकॉर्डिंग टू द लॉ यस मिलिट्री कोर्ट में ये मामला जा सकता है. बट देन अगेन इट्स नॉट अ डिसीजन अपॉन अस कि हम उस पर कॉमेंट करें. दिस इज अ मैटर ऑफ द आर्म फोर्सेस एंड दे नीड टू डिसाइड कि वो आया इसके ऊपर जुरिस्डिक्शन अस्यूम करेंगे या नहीं करेंगे अकॉर्डिंग टू द credible evidence. With credible evidence. डॉक्टर साहिबा, आपके खदशात क्यों आ रहे हैं, मतलब खान साहब के खदशात क्यों आ रहे हैं कि ये केस जो है ये मिलिट्री कोर्ट्स में जो है वो जा सकता है? उन्होंने बाकायदा इसके खिलाफ एक जो है वो अपनी एक पिटीशन भी डाल दी. तो क्या उनके खदशात क्यों ये खदशात क्यों जन्म ले रहे हैं? देखिए जी, बात ये है कि जनरल फैज़ हमीद जो DG ISI थे, और उनको क्योंकि आर्मी इस तरह जिस तरह उन्होंने अपने पहले बात की, जो उनके ऊपर जो चार्जशीट ISPR की तरफ से आई, उसमें जो सेकंड पैराग्राफ था उसमें जो बातें की गई, उसमें तो जनरल बाजवा मतलब बाद की बात और अंदर की, इट नीड्स टू बी इन्वेस्टिगेटेड. ये चीज़ें जब तक क्लैरिटी से बाहर नहीं आएंगी, लेकिन ये तो साफ जाहिर है ना कि हुकूमत वक्त इस वक्त ये चाहती है कि खान साहब को जब तक जेल में रखा जाए तब तक वो रखना चाहते हैं. और क्योंकि जैसे ही खान साहब बाहर आए इनकी हुकूमत गई, तो वो ये रिस्क नहीं लेना चाहते. अब उसके लिए जो 200 केसेस इन्होंने किए थे वो अब इस महीने और अगले महीने वो ख़त्म हो जाएंगे. देव हर केस, मेरी सलमान सफ्तर साहब से बात हुई, वो ये कह रहे थे कि हर केस विद इन 3 महीने हम उस पर काम करते हैं, और वो केस जब उसकी प्रोसीजर में से गुजरते हैं तो बिकॉज देयर इज़ नो एविडेंस और कोई केस इन्होंने प्रॉपर, क्योंकि उनके नीचे कुछ है ही नहीं, तो वो केस ख़त्म हो जाते हैं. अब इनको सख्त टेंशन है कि अब किस तरह खान साहब को इन्होंने जेल में और रखना है. तो ये जो हरबा है जनरल फैज़ हमीद को लेके आने का और उनके ऊपर ट्रायल का, बिल्कुल बहुत अच्छी बात है, लेकिन
اس کے ساتھ ساتھ جنرل باجوہ بھی برابر کے بلکہ شاید زیادہ کے شریک ہو گئے. تو اس لیے یہ مسئلہ اتنا آسان نہیں ہے، لیکن کہنے کو ڈراوے کے لیے، پریشر ٹیکٹک کے لیے بڑا زبردست ہے کہ خان صاحب کو کہے کہ جی آپ کی ملٹری ٹرائل ہوگی، اور جو کہ آپ سویلین کے اوپر کیسے ملٹری ٹرائل کر سکتے ہیں. بہت اچھی بات ہے، ہم اس کو سراہتے ہیں کہ ہمارے کرنٹ چیف آف آرمی سٹاف نے یہ سٹیپ لیا. It's a very good step. اور اپنے سے احتساب شروع کیا and we stand behind him in this. لیکن بات یہ ہے کہ یہ کرپشن ایک آدمی کی تو نہیں ہے، یہ تو ایک انسٹیٹیوشنل ایشو ہے جو چل رہا ہے، جو رکتا نہیں ہے، جو چلے جا رہا ہے. تو یہ معاملات، اور پاکستان کی عوام اسی کے لیے کھڑی ہوئی ہے. آپ کے ججز کس کے لیے کھڑے ہوئے ہیں اپنی عدالتوں میں؟ اسلام آباد ہائی کورٹ میں کیا ہوا؟ 6 ججز نے کیا خط لکھا؟ تو یہ باتیں اگر آپس میں ہم ڈر کے چپ کر جائیں اس سے کچھ نہیں ہوتا. جو حقیقت ہے وہ سامنے دیوار پہ لکھی ہوئی ہے، اس کو پڑھیں. ہمارا ملک ہے، ہماری فوج ہے، ہمارے لوگ ہیں. ہمیں ایک دوسرے کے ساتھ بیٹھ کے یہ معاملات حل کرنے ہیں، اپنے ملک کو آگے لے کے جانا ہے. یہ چھوٹی چھوٹی لالچ میں پڑھ کے، چھوٹے چھوٹے ایک دوسرے کی لڑائیوں میں پڑھ کے ملک کا نقصان ہے. ملک کا نقصان بس کر دیں، ملک کے لیے سوچنا شروع کریں. ملک ہے تو ہم ہیں. یہ جو باہر پیسے لے کے جاتے ہیں ان کا کیا بنے گا؟ باہر منہ دکھانے کے قابل نہیں ہوتے. اسی ملک میں رہیں، جھونپڑی میں رہیں، عزت سے رہیں. پوائنٹ آپ کا آ گیا. میں ذرا عامر ضیاء صاحب کی طرف چلتی ہوں. عامر ضیاء صاحب چلیں، اس وقت اوبیسلی خدشہ تو چاہے ابھی ڈاکٹر صاحبہ کہہ رہی ہوں ڈرا رہے ہیں، لیکن خان صاحب کو خدشہ ہے کہ میرا کیس جو ہے ملٹری کورٹس میں جو ہے وہ جا سکتا ہے. اور جس قسم کی حکمران اشرافیہ سے سٹیٹمنٹس بھی آ رہی ہیں، جس طرف اشارے جو ہیں وہ کیے جا رہے ہیں، لگ رہا ہے کہ ملٹری کورٹس کی کوئی بات چل رہی ہے. بٹ کیا یہ سٹینڈ کر پائے گا؟ جس قسم کی اس وقت وائبرنٹ جوڈیشری ہے اور جس قسم کے آپ کو ایویڈنسز جو ہیں وہ دینے پڑیں گے، آپ کو پروف کرنا پڑے گا. ول اٹ اسٹینڈ دا ٹیسٹ آف دا سپریم کورٹ؟ لوور کورٹس obviously کلمنیشن پوائنٹ سپریم کورٹ ہے، اس لیے سپریم کورٹ کی بات کرتی ہوں. دیکھیں ماری، میں آپ کے یہ سوال کے جواب پہ ذرا سے دیر میں آتا ہوں. پہلی بات تو یہ سمجھیں کہ جو بھی عمران خان کی ملٹری ٹرائل کی بات ہو رہی ہے وہ بہت زیادہ اسپیکولیٹو ہے، قیاس آرائی ہے. یہ مجھے بعض سیاستدانوں کی جو ان کے مخالف ہیں ان کی خواہش لگتی ہے. ٹھیک ہے نا؟ جب میں بطور پاکستانی، چھوڑیں صحافت کو، چھوڑیں ہمارا میڈیا ایسوسیشن کو، میں یہ بڑا سمجھتا ہوں کہ ریاست کے لیے اور ہماری آرم فورسز کے لیے، فوج پاکستان کے لیے بالکل درست بات نہیں ہے کہ ہم اتنا زیادہ اس کو، جس طرح سے ہم لوگ اس کو ڈسکس کرتے ہیں ٹی وی کے اوپر متنازع چیزوں کو، تو یہ ان کے مطلب ہے ان کے لیے اچھا نہیں ہے. ہمارے اداروں کو ابو دا بورڈ ہونا چاہیے. ان پہ اس طرح کے تنازعوں کو، ان کو گھسیٹنا جو ہے سیاستدانوں کا، یہ بہت ہی منفی چیز ہے. اور ان کا، ان کی رسپیکٹ ہے ان اداروں کی. ایک تو یہ بات ہوئی. دوسرا میں یہ سمجھتا ہوں کہ اگر ہمیں یہ سمجھنا چاہیے کہ فوج جو ہے پاکستان کا مضبوط ترین، موسٹ ڈسپلنڈ اینڈ ریسپیکٹڈ ادارہ ہے. اسی طرح اگر آپ کی بات کریں، اس کی قیادت کی بات کریں، ایک مقبول سیاسی جماعت ہے اور ایک مقبول سیاسی رہنما ہے. تو اگر کسی بھی طرح سے کہیں پر مطلب ہے کہ یہ خواہش ہے اور سیاسی طور پہ اگر عمران خان کو فوجی ٹرائل کیا جاتا ہے، اس کے ریپرکشن سوچیں آپ. اس کے ریپرکشن ملک میں کیا ہوں گے، یہ ریپرکشن باہر کیا ہوں گے. ہمیں یہ سوچنا ہوگا کہ منہ بھر کے ہمارے سیاستدان کہہ دیتے جی بالکل چاند سے بالکل اسی طرح کی بات کر رہے ہیں کہ مجھے یاد آ رہا ہے جب وہ پی ٹی آئی پہ پابندی کی بات کر رہے تھے، کہاں گئی وہ پابندی کی خبر؟ اس وائی ایک سنسنی خیزی پیدا کی گئی. ہم نے اور آپ نے بہت سارا وقت ضائع کیا اس چیز پر، اور وہ ٹائم فش ہو گیا معاملہ. لیکن اس طرح کی جو اسپیکولیٹو بحث ہوتی ہے ہماری آرم فورسز کے لیے اچھا نہیں ہے یہ. اور پاکستان کی یکجہتی کے لیے، عوام کو اور جو فوج کا تعلق ہونا چاہیے اس کے لیے منفی چیز ہے یہ. تو ہمیں فوج کو یہ کرنا ہے کہ جو بھی سیاستدان ہیں ان کا کوئی بھی قصور ہے، ان کو 16 آنے سزا ملنی چاہیے، لیکن ان کو پھر سویلین کورٹ کے ذریعے ملنی چاہیے. دہشت گرد میں اور ایک سیاسی کارکن میں جس نے پتھر مارا ہو یا ٹائر کو آگ لگائی ہو، ہم طالب علمی کے زمانے سے دیکھ رہے ہیں، MRD کی تحریک میں ہم خود ہوا کرتے تھے، وہ دہشت گرد نہیں ہوا ہوتے. مطلب اس کو آپ دہشت گردی سے نہیں جوڑ سکتے. پولیٹیکل پروٹیسٹ کو، اس میں وائلنس بھی ہوتا ہے، پتھراؤ بھی ہوتا ہے، سب کچھ ہوتا ہے. تو یہ تفریق جب تک ہم نہیں کریں گے، وہ جو مجھے یاد ہے ہم نے سب نے سپورٹ کیا تھا جب یہ بلیک ٹیررسٹ کو جو ہے اس کے لیے قانون سازی ہوئی تھی کہ جی ملٹری میں ٹرائل ہوگا. بالکل تو ہونا چاہیے تھا کیونکہ وہ دہشت گرد ہیں، وہ سوسائڈ بومنگ کر رہے تھے. ٹھیک ہے نا؟ تو یہ ہم پاکستان کے لیے اچھا نہیں ہوگا، اور میرے خیال میں اس کی فوراً وضاحت ہونی چاہیے. مجھے بڑی اچھی بات لگی تھی DGI SPR کی لاسٹ بریفنگ میں، انہوں نے کہا تھا نا کہ فوج جو ہے وہ کسی سیاسی جماعت کی مخالف نہیں ہے اور کسی کی حمایتی نہیں ہے. فوج جو ہے سب کی ہے.
وہ ریاست پاکستان کی اور ہر پاکستانی کی ہے. اگر اس کو کوئی استعمال کرنے کی کوشش کر رہا ہے اس طرح سے کسی کے خلاف ہو, چاہے وہ عمران خان نے کوشش کی ہو ماضی میں یا جو حکمران ہے وہ کر رہے ہو, تو یہ غلط چیز ہے. اور اس کے لیے اس منفیت سے ہمیں فوج کو نکالنا ہے, جو اس کا ایک رتبہ ہے, جو اس کا وقار ہے, اور اس کو تنازع سے ابو بورڈ ہونا چاہیے. اور اس میں اگر یہ خدا نخواستہ کوئی کامیاب ہو جاتا ہے کہ جی وہ عمران خان کو, میں سمجھتا ہوں اس کے میں ریپریکیشنز, عمران خان کو بہت لگے بھائی وہ سیلیبریٹی ہے, یہ میں نہیں کہہ رہا کہ سیلیبریٹی ابو دا لا ہوتے ہیں, لیکن پھر اس کو کریں, سول کورٹ میں ٹرائی کریں, آپ بالکل ان کو سزا دلوائیں, کوئی اس پہ ثابت کرنا پڑے گا, ٹھیک ہے نا. اور بات یہ ہوتی ہے کہ میں سمجھتا ہوں فوج بڑا منظم ادارہ ہوتا ہے, اس میں کوئی بھی افسر جو ہے وہ اتنا مادر پدر آزاد نہیں ہوتا کہ اس کی جو ہے ایکٹیویٹی مانیٹر نہ ہو رہی ہو. اگر ISI کا ہے تو بھئی MI دیکھ رہی ہوتی ہے, خیر اس میں تفصیل میں نہیں جاؤں گا, ایک دوسرے پہ چیک اینڈ بیلنسز ہوتے ہیں. خود میرے خیال میں اس چیز کو تو اتنا اچھالنا بھی نہیں چاہیے کہ مطلب خاموشی سے ٹرائل کریں اور جو بھی سزا دینی ہے دیں. اتنا میڈیا ٹرائل جو ہو رہا ہے یہ بڑا خطرناک ہے, اور میں بحیثیت پاکستان بالکل آپ کا پوائنٹ آ گیا, بالکل موونگ ٹورڈز دی اینڈ آف دا پروگرام. پر صاحب یہ ساری چیزیں اپنی جگہ, جو ابھی دونوں عامر ضیاء صاحب بھی اور ڈاکٹر زرکا صاحبہ بھی جس طرف اشارہ کر رہے ہیں کہ آپ نے اگر یہ نیریٹو بدلنا ہے نا, یا آپ یہ چاہتے ہیں کہ لوگ جو ہیں وہ عمران خان صاحب کو بھول جائیں, تو آپ کو ڈیلیور کرنا پڑے گا. وہ ڈیلیوری نظر نہیں آ رہی ہے. ابھی IMF والا مسئلہ دیکھ لیں, 9 اور 14 کی ان کی جو ہے اسکیجول آ گیا, اس میں پھر پاکستان نہیں ہے. اس سے خدشات بڑھ رہے ہیں کہ جی منی بجٹ آئے گا. بہت ساری چیزیں اس طرح کی ہو رہی ہیں جس میں آپ لوگ اس طرح ڈیلیور نہیں کر پا رہے, اور یہ لگتا ہے صرف ایک اسموک اسکرین کے طور پہ جو ہے یہ چیزیں اس میں فوکس رہتا ہے. ڈاکٹر صاحب بالکل قطعاً ایسی بات نہیں ہے. IMF کا پروگرام آبویسلی ان کے ساتھ ایک ہم نے جو ایگریمنٹ, ایک انڈرسٹینڈنگ ریچ کی جولائی کے اینڈ میں, اور ایک ایگریمنٹ ان کے ساتھ سائن ہوا ہے. ان پرنسپل دیو اگریڈ آف کورس. اب یہ آ جائے گا, ان کنڈیشنالٹیز تو ہیں. دیکھیں اب ایک شخص جو IMF کو اتنا ان کی کوئی کانفیڈنس نہیں ان کے اوپر, ہمارے اوپر چھوڑ کے گیا, مطلب دھڑم سے اس نے کہا جی کہ یہ میں 10 روپے کم کرتا ہوں, اور جاتے جاتے اس نے IMF کی وائلیشن کی ہے. لیکن جہاں پہ یہ آپ بات کر رہی ہیں کہ شاید کوئی, آپ دیکھیں ایکسپورٹس 14% ایکسپورٹس آپ کی دوبارہ اوپر بڑھی ہیں, آپ کی اسٹاک مارکیٹ جو ہے ایٹ آل ٹائمز ہائی ہے. آپ کے ایکسپورٹس کے علاوہ بلکہ فارکس ریزروز جو ہیں وہ ایٹ آل ٹائمز ہائی ہیں. آپ کے all time high نہیں کہہ سکتے, I mean they're all borrowed مانگے تھانگے کہ ہمارے جو بھی اس میں ہے, لیکن کم از کم قدر بہتر معیشت کی حالت جو ہے وہ ان کے ٹائم سے ابھی اگر دیکھیں تو trickling down to the common man. It's not trickling down to the common man. Look at the inflation. It's gone into single digit, 9.6 from 38 to 99.6. آپ اپنے دل پہ ہاتھ رکھ کے مجھے بتائیں, چاہے وہ پوائنٹس میں آپ جہاں مرضی اس کو لے جائیں, کیا عام آدمی کے بلوں میں, اس کی زندگی میں, اس کی تنخواہ جو وہ کما رہا ہے, we can ask anyone here, کیا اس میں کوئی بہتری آئی ہے؟ نہیں. ریلیٹیولی بہتری آئی ہے, دیکھیں, but there's a lot more to cover and there's a lot more to achieve right now. ابھی جو ہماری اکنامک پالیسیز ہیں اس میں پازیٹیو انڈیکیٹرز نظر آ رہے ہیں آہستہ آہستہ. It's one step at a time. It's only been 7 months we've been in power. The government has been in power. Actually if we count پچھلے والے بھی اس کو دیکھ لیں تو ایک تسلسل ہے نا, تسلسل ہے. آپ تو رولز بھی اس طرح کے لاز بنا کے گئے تھے کہ آگے جو ایون جو کیئر ٹیکر گورنمنٹ ہے اس نے بھی اگر معیشت کے حوالے سے کوئی اس طرح کی ڈیسیجنز لینی تو اس پہ بھی کوئی بار نہیں تھا, تو تسلسل ہی تھا. اب آپ دیکھ لیں کہ اس وقت آپ کی جو پرچیزنگ پاور ہے وہ بالکل ہی ختم ہوتی جا رہی ہے. جنرلی اسپیکنگ دیکھیں دنیا پوری میں چیزیں مہنگی ہوئی ہیں. اب پیٹرول کی مثال کے آپ دیکھ لیں, پچھلے سال اگست سے لے کے ابھی تک پیٹرول ہیز گون ڈاؤن بائی 46%, ڈیزل آپ کا 49%, ایک سال فرام اگست 2023 ٹل اگست 2024. ٹکٹیں کم ہوئی ہیں, عام آدمی نے جس میں بس میں ٹریول کرنا ہو تو اس کی ٹکٹ کم ہوئی ہے. وہ جنرلی ایک ٹائم کے ساتھ ایک. Sir, I rest my case. On that note, I close today's program. Bair صاحب آپ کا بہت شکریہ. عامر ضیاء صاحب, ڈاکٹر صاحب, thank you very much for making the time for the program. Tomorrow, good night and Allah.